उर्मिला दुआरिया पे सोधली सगुनमा हमार बले माँ कब अइहे भवनमा हमार बले माँ कब अइहे भवनमा हमार बले माँ कब अइहे भवनमा उर्मिला दुआरिया पे सोधली सगुनमा हमार बले माँ कब अइहे भवनमा हमार बले माँ कब अइहे भवनमा बनिया पियासन के कैले बहनवा घरवा में गईली त भइले रमनवा पनिया पियासन के कैले बहनवा घरवा में गईली त भइले रमनवा भइले रमनवा हो भइले रमनवा भइले रमनवा हो भइले रमनवा भैया के संगरी में चली गईल बनवा हमार बलमा कब अइहे भवनमा हमार बलमा कब अइहे भवनमा हमार बलमा कब अइहे भवनमा उर्मिला दुआरिया पे सोधे सगुनवा हमार बलमा कब अइहे भवनमा हमार बलमा कब अइहे भवनमा हथवा में आरती लोटवा में पानी लेके दुआरिया पे ठाड़ भइल बानी हथवा में आरती लोटवा में पानी लेके दुआरिया पे ठाड़ भइल बानी ठाड़ भइल बानी हो ठाड़ भइल बानी ठाड़ भइल बानी हो ठाड़ भइल बानी रहिया निहारत के थकल नयनवा हमार बलमा कब अइहे भवनमा हमार बलमा कब अइहे भवनमा हमार बलमा कब अइहे भवनमा रहिया निहारत के थकल नयनवा हमार बलमा कब अइहे भवनमा हमार बलमा कब अइहे भवनमा उर्मिला दुआरिया पे सोधली सगुनवा हमार बलमा कब अइहे भवनमा हमार बलमा कब अइहे भवनमा।